राहुल बाबू राहुल बाबू राहुल बाबू हाईटेक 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 म्यूजिक बाय आप सुन रहे हैं सिंगर विवेक बिहारी जी को। हसनपुर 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 मगध स्टार म्यूजिक अर्बन से जबर सुता के सोया मार गिन गिन रे मार गिन गिन रे से जबर सुता के सोया मार गिन गिन रे ए सखी चोलिया में मुहावा घुसा के बजावे रोज बीन रे ए सखी चोलिया में मुहावा घुसा के बजावे रोज बीन रे राहुल बाबू राहुल बाबू राहुल बाबू हाईटेक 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 हसनपुर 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 राहुल बाबू राहुल बाबू राहुल बाबू हाईटेक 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 हसनपुर हसनपुर के पानी छोड़ा वाला से धरी के भरया कवरिया में धरी के भरया कवरिया में चलल न जाला सुनाय सखी भइल बा दर्द कमरिया में रात भर जगा के मुअना बजा देल तीन रे तीन रे रात भर जगा के मुअना बजा देल तीन रे ए सखी चोलिया में मुहावा घुसा के बजावे रोज बीन रे ए सखी चोलिया में मुहावा घुसा के बजावे रोज बीन रे राहुल बाबू राहुल बाबू राहुल बाबू हाईटेक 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 म्यूजिक बाय हसनपुर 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 रहेला हरदम भुखाइल पियावा लेके तकियावा दबावेला लेके तकियावा दबावेला ऊपर से नीचे लगावेला चोचवा टंगरी पर टंगरी चढ़ावेला चंदन चंद्रवंशी माजा मारे रातो दिन रे दिन रे विवेक बिहारी माजा मारे रातो दिन रे ए सखी चोलिया में मुहावा घुसा के बजावे रोज राहुल बाबू बीन राहुल बाबू रे। राहुल ए बाबू सखी हाईटेक चोलिया हाईटेक में हसनपुर मुहावा घुसा के हसनपुर बजावे रोज मोबाइल बीन नंबर रे। 73 52 43 91 66।